ꯀꯩꯁꯨ ꯃꯥꯒꯤ ꯑꯉꯥꯡꯕꯁꯤꯅ ꯃꯌꯥꯏ ꯌꯧꯔꯀꯥꯟꯗꯀꯣ ꯑꯃꯨꯕꯁꯤꯗꯤ ꯀꯩꯅꯣꯝꯃ ꯄꯤꯛꯄꯅꯤꯅ ꯑꯃꯨꯕ ꯌꯦꯡꯀꯣ ꯉꯥꯏꯈꯣ ꯌꯦꯡꯀꯣ ꯊꯣꯛꯂꯛꯑꯅꯤ ꯑꯉꯥꯡꯕꯁꯤꯅ ꯃꯌꯥꯏ ꯌꯧꯔꯀꯥꯟꯗ ꯊꯣꯛꯂꯛꯑꯅꯤ ꯊꯣꯛꯂꯛꯑꯅꯤ ꯊꯣꯛꯇ꯭ꯔꯤꯕ ꯅꯪꯒꯤ ꯊꯣꯛꯑꯦ ꯁꯤ ꯂꯩ ꯎꯕ꯭ꯔꯥ ꯌꯥꯝ ꯀꯨꯏꯅꯤ ꯊꯣꯛꯇꯦ ꯎꯕ꯭ꯔꯥ ꯊꯣꯛꯏꯁꯦ ꯅꯪ ꯁꯦꯀꯦꯟ 30ꯗ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯂꯩꯔꯝꯒꯗ꯭ꯔꯕ ꯁꯔꯁ ꯇꯤꯝ ꯍꯣꯏ ꯁꯤꯗꯤꯑꯣ ꯀꯥꯡꯕꯨ ꯇꯁꯦꯡꯅꯅꯦ ꯍꯌꯦꯡ ꯍꯥꯏꯌꯣ ꯉꯁꯤ 21 December ꯅꯠꯇ꯭ꯔꯣ ꯑꯗꯨ ꯌꯥꯔꯦ ꯏꯁꯄꯦꯁꯦꯜ ꯕꯨꯠ ꯑꯟꯇꯔ ꯀꯥꯡꯕꯨ ꯁꯤꯗꯤꯑꯣ ꯍꯥꯏꯔꯣ ꯀꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯕꯅꯤꯗ ꯑꯩꯅ ꯂꯣꯛꯇꯥꯛꯇ ꯑꯩꯈꯣꯏ ꯂꯥꯡ ꯊꯥꯕ ꯃꯤ ꯀꯧꯕ ꯀꯩꯅꯣꯒꯤ ꯇꯥꯃꯣꯒꯤ ꯃꯤꯡꯖꯥ ꯀꯔꯦ ꯀꯔꯥꯏ ꯖꯒꯥ ꯑꯩꯔꯣ ꯃꯌꯥꯝ ꯀꯣꯟꯇꯥꯛ ꯇꯧꯅꯦ ꯍꯣꯏ ꯑꯗꯨꯗ ꯀꯧꯕꯗꯨꯗꯩꯗ ꯏꯇꯨꯗꯤ ꯈꯨꯝꯃꯛꯇ꯭ꯔꯕ ꯑꯗꯨ ꯐꯨꯝꯅꯨꯡꯗꯩ ꯅꯨꯄꯤ ꯑꯃ ꯈꯨꯝꯃꯛꯄ ꯑꯩꯅ ꯑꯁ ꯉꯟꯅ ꯄꯣꯠꯁꯦ ꯍꯦꯛꯇ ꯑꯩ ꯈꯟꯕꯗꯒꯤꯗꯤ ꯑꯩꯅ ꯑꯃꯨꯛꯀ ꯏꯇꯨꯁꯦ ꯑꯃꯨꯛꯀ ꯀꯧꯕꯅꯦꯕ ꯀꯧꯀꯥꯟꯗ ꯑꯣ ꯏꯕꯨꯡꯉꯣ ꯑꯩ ꯊꯋꯥꯏ ꯑꯝꯇ ꯀꯜꯂꯣ ꯑꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯄ ꯁꯤꯗꯤ ꯅꯍꯥꯟ ꯃꯥꯡꯈꯤꯕ ꯃꯤꯗꯨ ꯑꯣꯏꯔꯝꯗꯧ ꯃꯥꯜꯂꯦ ꯍꯥꯏꯗꯤ ꯏꯅꯦ ꯑꯗ ꯍꯥꯏ ꯀꯥꯟꯗ ꯑꯩ ꯁꯤꯗ ꯂꯩ ꯑꯝꯇ ꯄꯨꯊꯣꯛꯄꯤꯌꯣꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯄꯅꯦꯕ ꯑꯗꯒꯤꯗꯤ ꯑꯩ ꯑꯝꯇ ꯄꯨꯊꯣꯛꯄꯤꯌꯣ ꯍꯥꯏꯕꯗꯩꯗꯤ ꯑꯩ ꯑꯁ ꯀꯪ ꯃꯄꯥ ꯑꯃ ꯂꯩꯕ ꯀꯪ ꯃꯄꯥꯗꯨ ꯏꯟꯁꯤꯟꯕꯗꯤ ꯌꯥꯗꯕ ꯈꯔ ꯑꯗꯨꯒ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯐꯨꯝꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯑꯇꯣꯞꯄ ꯑꯃꯁꯨ ꯂꯩꯕ ꯑꯇꯣꯞꯄꯗ ꯑꯩꯅ ꯍꯤꯁꯦ ꯏꯟꯁꯤꯜꯂꯒ ꯃꯥꯅ ꯂꯩꯔꯝꯃꯤ ꯖꯒꯥꯁꯤꯅ ꯈꯔ ꯀꯪꯕ ꯖꯒꯥ ꯑꯣꯏꯔꯝ खर कंब जगह लेरमगा मागी पोट मयूम गा करीगा पुन्ना लेरमगा पोट मयूम मथक सिदन मा नाखन नुफम मा सुमाय कुथर लेरम इने इने नंगु नादी थिनेरी ने ला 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 सिला ने तो मा जी मी ने फमुम जे अदीदी अइने ताथो मुबद अइने फोन तो गान ताथो मुबद लाए हना हाइरगा अदगी तंजादु तारा दिन दो होलपने अइने तारा दिन दो ना को सिदे नान बांगी सिदे लेरी इनी तो सि लेरे ना हारगा मा तो ना तारा दिन दो इबानीना अर्मातु चप्पगा ती द हमकलगा पूरे लाइनो जगह से लोका आइ तारा हिदिगोम हिदिगोम साबन हाइदा हिदिगोम साबन मतोम जोरम दाइदा हाना हाना संसारम जगह ने याम नुंगाइजरी याम थैंक यू इस इंगोई आई कनानु सीरबे हाइ आई दि लनि हि ने वा कन वा खुमै बु कइनो ना हाइ ने तो मे नि दि दो अदु अदमाय तो थे याम फरे समायना कइनो तो याम फरे थैंक यू याम बाबू थागतसरी मयाम अइस फयेंगी तमनबा युमदुदा मफमदुदा लैये अदु अइना हाइजनिंगिबदि तौरिबा फिबम असे कनागुंबको खुशियम अमना तौबा याबगी चिंगनबा याम लैबनिना इरैसा मयामना मुसिबु थौना फनबा आउ लाइमा अखोय मयामना होनामिनेसी थौना पिबिसे हाइबसे को इमा अनि मा की गनो नचास मयाम लेना खुसु दुम मतम मते दुम लाखिबको अन मयाम सिगिसे यामना साथी रबाय तारेको अदुदना इमुंगसे थौना पिनबा इरेसा मयामना सपोर्ट तोमिनसी असेंगबली खुन खंगदि फावबदिको माय होनामिनेसी मफमसे साथी सिना सिलिंडर ताबगी मफमदो जगादो मई अदि माना हे तोंबगी लेउबगी मई चाक लैदो दुने हे तोंबुसु फत्ते बसे